मदई जी मावा सां ताज़ा तरीन ख़बर शेयर कंदा हलूं त मुल्क जे समूरनि दरगाहनि सां मनसूब तंज़ीमुनि ते मुश्तमिल मीलाद मुस्तफ़ा कमेटी मदई जी पारां स्वीडन मुल्क में क़ुर पाक जी बेरुमती वारे अमल ख़िलाफ़ हिकु वॾी एहतजाजी रैली कढी वई। एहतजाजी रैलीअ जी अॻुवाणी वज़ीर जोश जुणेजो, फ़क़ीर ग़ुलाम नबी, फ़क़ीर हिज़्बुल्लाह लाखो, मौलाना नेमतुल्लाह पंवर, मौलाना अब्दुल्लादी पंवर ऐं ॿिया करे रहिया हुआ। रैलीअ में शहर तोड़े पसगरदा जमात समेत माण्हुनि, आलिमनि ऐं सिविल सोसाइटीअ जे माण्हुनि वॾी तइदाद में शिरकत कई। रैली शहर जे मुख्य बाज़ार ऐं मुख़्तलिफ़ चौकनि चौराहनि खां थींदी शहर जे मेन बस स्टैंड ते इख़्तिताम पज़ीर थी, जिते जलसे जी सूरत अख़्तियार करे वई। एहतजाजी मेड़ाके खे मीलाद मुस्तफ़ा कमेटी जे अॻुवाणनि ख़िताब कयो। स्वीडन जे शहरीअ पारां किरियल हरकत जी पुरज़ोर मज़म्मत कंदे हुकूमत पाकिस्तान खां मुतालबो कयो त फौरी तौर ते तहरुक वठी हुरमत क़ुरान ऐं तक़द्दुस क़ुरान खे यकीनी बणायो वञे। कहीं कोठन का ऐं शहरवासी वापारी साहबी दोस्त जिन जिन पितावन कयो आहे असीं आया उन अज़ीम हस्ती फुरकान कुरान मजीद जी मनऊस मुल्क स्वीडन तरफा के जुनूनी शख्स बेगर तरफा उन कुरान शरीफ जी बेअदबी कई वई आहे, बेहुरमती कई वई आहे ऐं सॼी दुनिया अंदर सरापा एहतजाज जारी आहे। ऐं असांजे हुकूमत पाकिस्तान बि 15 तारीख़ काल कई, उन्हनि बि जेको आहे सुठो एहतजाज रिकॉर्ड करायो आहे। असीं हुकूमत पाकिस्तान खां बरज़ोर मुतालबो कंदासीं त खुदारा तव्हां इन जेके मनऊस मुल्क स्वीडन आहे उन जे सफ़ीर खे हितां तड़े नेकारी ॾियो ऐं पाकिस्तान जे सफ़ीर खे स्वीडन मुल्क मां वापसि घुरायो वञे ऐं हर तिजारती नाता उन मनऊस मुल्क सां टोड़िया वञनि, सोशल बाइकाट कयो वञे। गैरत न में आहे क़ुरान शरीफ सां मोहबत ऐं बदीअ जो इज़हार। असीं हर शइ बर्दाश्त कंदासीं पर क़ुरान मजीद ॿार बच्चा उन ते जेके बि मनऊस मुल्क मुंहिंजा सुहिणा इंशाअल्लाह जिन कयो आहे उहे लोड़ींदा। हुसैन ॾिसो, इटा ॾिसो, बोस्निया ॾिसो, कश्मीर ॾिसो, तरह तरह जा मुस्लमान मुल्कनि ते ज़ुल्म थी उन मुस्लिम